अउ सब बने बने बा? हाँ भैया, सब बने बने। अइसे का? हाँ। भैया मत कहे करबो। भैया कहिथस नहीं, हाँ। ते मोर आत्मा नहीं, हाँ। धुकुर पुकुर लगथे। हाँ। हाँ। का सब्जी खाए जी बा? ए, दाल तो बनाए हे। अइसे का? मोला कुछ काम हे ना, मैं जाथों। ले जा। ए बा। आ तो। लेबे? लूहूँ तभे तोला बुलात हँव पगली। हाँ, हाँ, ले, ले। बैठ, बैठ, बैठ। कोन गाँव रहिथस वो? आय? कोन गाँव रहिथस? ए तो पासे गाँव कोड़ापुरी म रहिथँव। कोड़ापुरी रहिथस वो? हाँ। अइसे का? देखा नहीं से, उघार के देखा ना। ए देख उघरा हे, पाँच वर्गा। मैं का हे, देख लेथों, परख लेथों ना, त खइथों। अच्छा। हाँ, हाँ। देखिए। ये बिही म? ता? ता? ए बिही ल देख पहिली। ता एकर कतका ले मीठा हे। रुक तो। बिही त आय जरूर। ता एकर ले थोड़ा दलगिरहा सन नहीं हे वो? मतलब का हे ना, ये छोटे छोटे भी हरियर लगथे। अपने दलगिरहा रहिथे नहीं, भले एके ठन खा, लेकिन खाए असन लगथे। अउ ये तो एकदम नान नान ला, नान नान ला धरे हस। त सुन ना। हाँ, बता। कइसे हे तो एकदम हार्ड हे वो। कइसे होइस मैं बता। हाँ। लाय में टोर के मैं हा। हाँ, हाँ। बड़े बड़े दलगिरहा बिही रहिस ना। हाँ। तेन हा, हाँ। नोकता बिही हा बिक गे, बेचा गे। हाँ। अउ छांट छांट के हे करे हे, त छांटे बांटे अब आखिरी बचे हवय, त बचे हवय बिही हे। ये एकदम कड़ा हे वो। यार, मीठा तो हे, भले लगत हे, चीख के देख पहिली। अरे, तोर मीठा छोड़ ना, ये पर एकदम नहीं, हाथ में दबते नहीं हे। का हे ना, मैं अइसन भी थोड़ा खाए बर सियान सामरथ हो गेंव ना, त थोड़ा गुलगुला ढंग के रहिथे नहीं, ते बने खाबे नहीं, त सट, सट, सट मुंह में जाथे कि का। अउ मीठा घलो रथे, मैं जानत हँव, जानत हँव। रहा ना, त एक ठन चीख के देख सकथों नहीं। हाँ, देख, देख, देख। अरे बाबा। मैं ये कहत रहेंव, लेबे ना, लेबे त तो चीखबे भाई। अरे पगली, कहीं आए अब लुहुनी पगली। हाँ, चीख, चीख, चीख ले। ओतेक मन नहीं हे। हम खाओ, खाओ। हवय ना मीठा? ओतना नहीं हे। आय? ओतना पर मीठा नहीं हे। ए, वो बिही बुराई मत कर, दूसरा दे, दूसरा चीख के दे। वो भले नहीं समझ। पहली से हल्का सा थोड़ा मीठा हे। हवय ना मीठा? हाँ, दूसरा दे दे। अरे दादा रे। सब। ए, कइसे करथस गा तैं हा? तीन ठा बिही त अइसने खा डरे। सुन ना। हाँ, बता। लेबे कि नहीं हो? भर गे वो। नहीं ले, ले जा। रोगहा नहीं तो, तोर मजा बता दे। लेना हे ले, अरे, कखन बिही ते मोर खइता काबर करे हे चाहे? खाए काबर हे? लेहा कहिके? अरे त बिही ते मीठा, मीठा हे, बिही हे, मीठी हे कि के? त ये तो पूरा पच पच सीठा हे वो। त सीठा हे त खाए काबर हे? भाई, अब काय मोर बिही बेचाही नहीं, तोरा भरोसा हे? हैं? ले भाई, कहत हस ते, कइसे लगा? 25 रुपया किलो। 25 रुपया किलो? हाँ। किलो में नहीं जमत हे वो। त? लीटर कइसे लगा हस? लीटर का हे, हमन कोई भी चीज ले लेथन ना, तो लीटर में लेथन, किलो में हमन ला अंदाजा नहीं बैठे। त लीटर कइसे दे? तोला शरम लगथे? हैं? काय वो? कभू ददा पुरखा म बिही ला लीटर म बेचावत देखे हे? अरे दादा, हमर नाम नाम ना बिही ह लीटर में बेचाथे, लीटर। ए दादा, ए कइसे इंसान हे? कोनो पागल उगल खाना म भाग के आए हे का? हाँ। मेंटल हॉस्पिटल ले? हाँ, हाँ, आओ, हाँ, आओ। आए हे? हाँ, आओ, हाँ। तहूँ कराबे का इलाज? चल ना, तहूँ एक दू साट लगवा लेबे। अंते तंते मत गोठियाए कर टूरी मोर कर। समझ के? नहीं, वो बत्ती चढ़ा तो थक परे पगली, तो माँ कसम, अतना स्वाद हे, अतना स्वाद हे। त 1 किलो मीडियम साइज ला छांट के तौल। मैं अपन हाथ से छांटा? ते अपन हाथ से छांट। काबर? तोर हाथ अलग हे न पगली। अगर सिट्ठा भी रही नहीं, ते हाथ लगा दे तो मीठा हो जाएगा। अरे भाई, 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 भाई। 1 किलो दे ना। 1 किलो। दे, दे, तराजू दे, इधर दे। ये, ये। दे। 1.5 किलो ये ले बर तो सस्ता सस्ता देथन। ले बर तो ले लूहूँ, लेकिन सही जाबे नहीं। बाप रे! ये पैसा ला कहा तो कुछ कम ज्यादा हो जाही, त सही जाबे नहीं। अब ज्यादा लेबे, हाँ। ज्यादा मोर सामान बिकही, हाँ। नहीं त एक आध कनी सही, हाँ भाई। नहीं, वही पूछत रहेंव। सामाने नहीं लेबे, एक कनी सामान लेबे, सही कहिबे थोड़ी ना बन बता, है ना? ले, डेढ़ दे दे, लेकिन सही जगह ना। हाँ, हाँ, ले ले। सही जगह ना। हाँ, ले बने ना। छांट के दे दे। ए? झुका वो, झुके नहीं, झुका ना वो। हाँ, देखा था? वाह, वाह, एकदम बराबर ते डंडी मारत हस, देख ले ना। ए, दे, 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 ए, ले, एक, एक कनऊ झुका दे वो। अरे, ले। ले, एक ठन डार दे, डार दे ना, ले, डार, ले। डार दे, आपसी आदमी। ए, दे, दे। ले, ले। ले। ए ले भाई, ए ले, ए ले। ए दे, ए दे, डाल दे। जा, कतहूँ का नाम लेबे? ले, हम पूरो देना, वो पूरो, हैं? पूरो देना। हाँ। पूरो दे। ए ले, दू ठन पूरो दे। हाँ, ले, ले, बोहा। सुन ना। हाँ? बोहा मत, अब पैसा? देखो ना। हाँ, तो दे ना तो नहीं। फिर मैं नहीं बोहा। हाँ, दे, दे, दे। 25 रुपया किलो के हे। तो ते तो 1.5 किलो ले हस ना। त ते सही जाहूँ कहेस ना। त सही जाहूँ कहे, हाँ, त अउ आधा किलो के अब 25 रुपया किलो हे, हाँ। तब ते 20 रुपया देवत हस, हाँ। त कम से कम 10-5 ला सहाबे सही, हाँ। त कत्ती का, 20 रुपया सहीबे का? 2 किलो दे हस का? त 25 देबे, आधा किलो ले त कम से कम 10 रुपया देबे मोला। ले ना, ते आते जात रहिबे त हम ले लूँ। कोई दिन आके ले लेबे, मोर से पैसा कौड़ी पहुँचो नहीं जाए। ओसे आए बर तो काला हुआ, हाँ, हाँ। ले लेबे ना। दे देबे ना, खर्ची। त सुन ना, हाँ। ये डहन मत आबे ते। का हे ना, मैं वो आमा बारी नहीं हे का, शमशान घाट, त ओकर घटिया जगह पे? 1:30 बजे उही करा आबे, आमा बगीचा राखथों ना, अकेला रहिथों मैं ना। तो उही जगह चौकीदारी करथस? नहीं, खुद के पगली। खुद के तो हे। खुद के 150 पेड़ हे, तो ले जाना होही ना, अचार वचार डाले बर झोला वोला धर के आ जाबे। मैं तोला दे दूँ पगली, लेकिन के बजे आबे? करीब करीब मैं हा 2-2:30 बजे, हाँ। नहीं, ओतिक टाइम मत करबे ना। काबर? कोड़ा पूरी ले ऐसे बेचत, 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 बेचत आथंव। अब आखिरी में पूरा ओ बस्ती ला, ओ पारा ला ऐसे बेच लेथंव ना। हाँ। त हमर ओती जहाँ हमर घटिया साइड तब वो आत ले के बजे ही? बताए था ना, 2 बजही, नहीं तो 2:30 बजही, एतके में। नहीं, सुन ना, 5 मिनट पहले आबे ना। काय ददा आ जाथे ना हमर घर के। त ददा आ जाथे त सामान लेना हे कि मोला लेना हे ददा के सामने मा? तो आमा लेना हे कि नहीं लेना हे? आमा? हाँ? सोच ले, 5 मिनट पहली बार आ जाबे। नहीं, आमा के बगीचा हे ना, ठीक, दू चार, एक आध टुकना कम से कम दे देबे, अरे, अचार भर, भर। अरे पगली, कि हमला खा के देखबे, माँ कसम लार टपक जाही। ले। ले ना, ठीक हे। ले। हाँ, काल खच्चित में ना। हाँ। वो ना, ते काल पैसा दे देबे, अउ आमा ना, हाँ। वो बोरी भर के रखे रखबे। चल। ठीक हे? जा। हाँ, ले, ठीक हे, मैं जात हूँ। हाँ, ले। वो बस्ती में, हाँ। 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 चल रे दादा, ए, बिही ले। घर डहन चलना चाहिए। ओ, बिही वाली। अरे, प्रेम से पूछा त का रे करत? बिही डारे का? त बिही नहीं धरे रहते त मैं बेचते का अभी? ले दिखा ना त। त देखबे धुन लेबे? दिखाबे तभी त लूँ। हाँ, त लेबे त देखाहूँ, नहीं लेबे त जबरा नहीं देखावा है। वाह, बिना मेहनत के पानी वाली। चल निकाल लेके रख। देख, ए देख। बढ़िया थे। एकदम मीठा हे बिही हा। कतना लगास किलो? ताजा बिही हे। कतना लगास किलो? 25 रुपया किलो। 25 रुपया। वो दान तो अभी 20 रुपया चिल्लात रहे, एकरा 5 रुपया बढ़ गे तोर रेट हा। त कैसे मोर ताजा हे बिही हा, आजे तोड़े वाले। नहीं तो दूसरा के कच्चा रथे। कच्चा नहीं, उमन 2 दिन, 3 दिन के वो पुराना पुराना ना, उसे बिही ल बेचे हे। अउ मोर हा ताजा हे एकदम। त ओदे करा कैसे 20 रुपया चिल्लात रहे वो? 20 रुपया कतका टाइम चिल्लाए हा रे? मैं नहीं सुने हूँ का? किलो मतलब खुद दे हा, ये दे अभिच्चे बोहनी करके आए हा, 25 रुपया किलो मा। 20 रुपया में दे। ले भाई, तोर लिए 20 रुपया लगा देथंव। हाँ। ले। अब नहीं देबे ना, दूसरा जा। 1 किलो दे ना। 1 किलो दे। हाँ। जल्दी तौल, मोर करा समय नहीं है। मोरो करा टाइम नहीं है, तो लेना है तो ले, नहीं मत ले। जल्दी, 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 फटाक से। अब पूरो नहीं डालबे ना, बतात हूँ। हाँ। एक से 1 किलो मत करबे। अब चिल्हर देबे, मोर तो चिल्हर नहीं है। हाँ, तोला चिल्हर दूँ ना। 2 किलो ले ले ना। 2 किलो के पैसा नहीं है वो। आय? उतना झन लोग लइका नहीं है, कोन ह खाही? दे दे, डार। ले भाई, ले, ए, ले, ए, ए। तीन ठन गिर गे वो दे। दू ठन गिरिस हे, तीन झन के नाम मत ले। दे, दे, दे। ए दे, दे, हाँ, दे, हाँ, गिरिस हे, दे। ए धर, ए ले। ए धर तोर पैसा। ले, मैं जावत हूँ। 1.5 फुट रहे बर पैसा धर के भागत, उठा कचारी देहा तोला। चल भाग। वो काट के खात हस, चल रख, मैं जात हूँ। ओ दे रे, तोर बिही गिर गे रे टुरा। कहाँ है वो? ए दे, दे, गिरे हे। दे ना वो। त ना देखस निहार के ले, मैं तो अपन टुकना ल बोहे हँव। उतार के दे दे। मारबेच करहाँ टुरा, मस्ती करबेच मोर जगह। ले वो, चल जा। रहे बर 2 फुटिया अउ रंग रंग के गोठिया। भाई भाई के गिरथे रे। पहली अपन आप ला संभाल ले, फिर बिही संभालबे। चल भाग गुट्ठी। ले बिही, ले बिही। बिही वाली, आ तो, आ तो, आ तो। काय? आ तो कइसना बिही हे। मस्त पक्का पक्का बिही हे। सही। हाँ। ए ले, ए ले, देख। ठीक है भैया, देख तो। ठीक है, ठीक है। ले लेना 1 किलो। 1 किलो। कतका मीठ मीठ। कतका किलो लगाथस? कतका किलो? हाँ। 25 रुपया किलो। अरे सोच समझ के बोले कर, 10 रुपया में बेच के गइस एक झन, हाँ। त 10 रुपया वाले जगह नहीं ले रहे थे, मोर जगह ले काबर कहा था? निकल गे मोर हाथ ले। हाँ, जल्दी भैया। जल्दी संभला दे, जल्दी। 1 किलो दे दे, 10 रुपया लगा। लगा ले, 10 रुपया। 10 रुपया किलो में नहीं दे रहा हूँ। ले, 20 लगा दे, चल, चल, पूछू मत। 20 रुपया किलो मत, मैं खुद लेके लाए हँव, तब 5 रुपया कम, हाँ? देखा था, देखा था। ए, बिही ले, ले, लगा। ले ले, ले ले, भैया बोला, चल, 1 किलो तौल, चल। 1 किलो तौला। तौल, 1 किलो तौल, तौल दे। फसाले टूरा फसाले रे, मोला अपन मया मा फसाले रे। एक ठन, एक ठन, ए ले, हाँ। ए ले। ए, दे, ले। ले। दे, ठीक है, तौल मत। पक्का ऐसे ले, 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 ले। हाँ। ले भैया, देवा जल्दी। ले पैसा दे। मैं ठेकेदार हूँ बाजार के। ठेकेदार है। ये बात ला तुम्हाला पहली बताना चाहिए ना, है? उधारी बारी नहीं चले उसका। हमार गाँव बेचे है ना। हाँ। तो तुम्हार गाँव कैसे? मैं कोनो भी गाँव है। नाका लगथे, नाका। बाजार है, ठेकेदार है। पैसा वैसा नहीं। अरे, कैसे हा भाई तुमन? चला देवा, पैसा देवा। अरे भाग दो क्या? ए, तैं बोले हस ना, मैं गाँव के, तैं ले पैसा। ले, मैं दे, ले, ले, लड़ाई झगड़ा मत कर भी हाला। सीधा उंगली से तो देखा था, नहीं देत रही। देखा, ले, ले, कैसे चल देखे, है ना, है ना? ये पहली बार मैं से बात बेचने वाला है नहीं। 20 रुपए पर चल बात। फोकट में दिही का? हैं? अगले बार ना गायब कर देना है। पियर पियर सुग्घर तोर दिखत हे बिही।